होय रहे। कौन समय के? जब पांचों पांडव मन ला बनवास होय रहे। अच्छा, अच्छा। द्रौपदी अउ पांचों पांडव मन ह अज्ञातवास म जंगल में किंदरत रहय ते। हव जी, हव जी, सही बात। एक दिन का होथे, का? माँ द्रौपदी हर स्नान ध्यान करे बर नदी तरिया म गे रहिस हे। हव। का देखथे, दुरिहा ले एक ठक बहुत सुग्घर फूल हर बोहावत बोहावत ओकरे तीर में आवत रहिस हे। अच्छा, अच्छा। वो फूल ला देख के हाँ। रानी द्रौपदी हर सोचथे, अतका सुग्घर फूल हे, एला मैं पा जातेंव, त अपन पांचों पति के पूजा करतेंव। हाँ। ओला देख के हाँ। झोंक लिस अउ अच्छा। अपन पांचों पति के करा गिस। सबसे पहले धर्मराज युधिष्ठिर पास गिस। अच्छा, अच्छा। धर्मराज युधिष्ठिर ह ओ फूल ला देख के बोलथे, "अरे द्रौपदी, हाँ। सठिया गे हस का वो?" कैसे? ये कोनो तीर तार में मिले वाला फूल नो हे। तब? ये हर सहस्त्र दल कमल फूल हे। अच्छा। जो कोनो तीर तार में नहीं मिले वो। नहीं मिले। गंधमादन पर्वत में मिलथे। धन्य हे। जेकर रक्षा हर स्वयं भगवान बजरंग बली करथे। हाँ। ये बात ला सुन के द्रौपदी कहिथे, हाँ। मैं हर सोचेंव कि मोर पति हर मोर साध ला पूरा कर दिही, अच्छा। तब अपन पांचों पति के पूजा करतेंव। सही बात। वो फूल ला लेके क्रमशः वो ह बाकी सब झन बर गे। हव जी। भीम ह बाहर किंदरत रहय। अच्छा, अच्छा। चारों झन भाई मन ओला मना कर दिस कि कैसे? भाई, हमन नहीं ला सकन द्रौपदी। ऐसे? अउ युधिष्ठिर महाराज घलो बोल दिस हाँ। कि ये वाला फूल ला कोनो नहीं लाही, काबर कि एकर रक्षा स्वयं बजरंग बली बली हवे। ओ तरफ ले किंदरत किंदरत हाँ। भीमसेन ह आवत रिहिस हे। अच्छा। अब देखथे एक ठन पथरा म रिसा के हा ना द्रौपदी हर बइठे रहय।